सदां थें लसकुस यानाच्वना ज्याझ्वः सलेब्स टक टाइम। गु ज्याझ्वः थीथी कलाकार, थीथी व्यक्तिपिं गु नेवाः ख्यलय् थःगु योगदान, थःगु हिचःति हाय्‌काः उकथं छुकथं थःगु मेहनत बियादीपिं कलाकार भाजु मय्‌जुपिन्त झीसं ब्वनेगु कथं खः। व कथं थौं नं व कथंया पाहांपिं दी। अले वय्‌कःपिन्त लसकुस याये न्ह्यः जि खः छिकपिनि पासा, सदांया पासा, नुगःदनिया पासा जि सुलेन्द्र शाक्य। अले थ्व ज्याझ्वः मार्फत झीसं वय्‌कःपिनि थीथी म्ये, अले संगीत ख्यलय् गुकथं पलाः तयादीगु, व खँ नं झीसं वय्‌कःपिनिपाखें न्यनेगु जुइ। तर वय्‌कःपिनि म्हसीका बी स्वयां न्ह्यः वय्‌कःपिनि दकलय् न्हापां म्येपाखें वय्‌कःपिनि म्हसीका झीसं कायेगु जुइ। स्वां स्वया छ हे लुमना वल। मन जिगु सिछु सिच्वना वल। उखें छ वने मते। त्वःता जितः थन। फय् वःसां वा वःसां छ हे खः जिगु नुगः दुने। गन वने त्यना, गन वने त्यना, गन वने त्यना रे। मैचा वने मते आला, तचा माला, गन वने त्यना रे। नकतिनि छिकपिन्सं स्वयादिल गु यइपुगु म्ये। आः वय्‌कःपिन्त झीसं लसकुस यायेगु जुइ, छिकपिन्त ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। सुभाय् दु दाइ। थुगु छिकपिनिगु इमर्ज ब्यान्ड थौंकन्हय् लोकंह्वाः। थ्व इमर्ज ब्यान्ड थ्व गुकथं पलिस्था जूगु, स्थापना गय् याना जूगु खः? फर्स्ट चाहिँ थ्व ब्यान्ड गय् याना इस्टाब्लिस जुल धाःबलय् चाहिँ स्कुल नाप हे, स्कुल ब्वंबलय् चाहिँ मला, जि चाहिँ खास ब्यान्ड खोले यानागु खः थ्व। अले पहिला चाहिँ मेपिं निम्ह मेम्बर्स त दु खः। अले व धुंकाः चाहिँ अले कलेजय् चाहिँ हानं सबिर नाप, अले रोन दाइ नाप चाहिँ अले खास गरी इस्टाब्लिस यानागु खः थ्व ब्यान्ड चाहिँ। अले लिपा चाहिँ हानं अमन वल, लिपा स्वीकृति नं जोइन यात ब्यान्डय्, अले उ कथं चाहिँ खास। थ्व दु नि, जस्तै गु याकःचा म्ये हालेबलय् चाहिँ अःपु धकाः धाइ, तर ब्यान्ड नाप इलय् तसकं थाकु धकाः धाइ। तर थौंकन्हय् छगू इलय् ब्यान्ड नं यक्व दु खः, बिचय् लाक ब्यान्ड तनावन, तर छिकपिन्सं हानं ब्यान्डपाखें स्टार्टिङ यानादिल। थ्व गुलि तक न्ह्याइ थें च्वं, गुलि तक लङ लास्टिङ जुइ थें च्वं? आः तक ला एकदमै लङ लास्टिङ हे जुइ थें च्वं, छाय्‌कि झीगु जुन छगू केमिस्ट्री धाःगु दइ, मतलब केमिस्ट्री नं बांलाः, अले प्लस प्र्याक्टिस नं जुयाच्वंगु हे दु मला। प्लस अले ब्यान्ड मेम्बर्स नाप रिलेसन नं एकदम बांलाः, झी दक्व पासापिं थें मला, न्ह्याबलें खँय् यानाच्वनेगु अथे। उकिं, I guess, long term हे वनी। थ्व तुनि जस्तै झी गथे कि छिकपिं थन जि पाहां कनाः ब्वनेबलय् छिकपिं न्याम्ह दुगु मध्ये स्वम्ह जक जुल। गुलिसिया मनय् च्वास्स मम्ही ला, जिपिं चाहिँ जिमित मसःतू, या जिपिं चाहिँ अन दुमथ्याः, इपिं जक न्ह्यःने वल, फ्रन्ट लाइनय् वन धकाः मनय् चाहिँ छुं भ्वखाय् ब्वःपिं अथे दु कि मदु? अथे मदु, छाय्‌कि झीगु आः थ्व स्योया नं छगू, छु धाये, फर्म्याट नं थः हे जुल। अले व नं इमिसं थू मला। व हे जूनिं नं इमिसं खासै छुं नं व चाहिँ मदु। झीसं रोहनपाखें धायेगु, रोहनय् जस्तै my guitar home. हजुर। थ्व दु जुल। उकिया अवस्था गय् जुयाच्वंगु थौंकन्हय्? लकडाउन यानाः ला दक्वसितं ला भचा थाकु हे च्वंगु दु मला। बिस्तारै आः चाहिँ बांलाना च्वंगु दु। जस आः असन ठीक ठीक जुयाच्वंगु दु। मस्तय्त क्लास काये वये। वय् खः, अमन धाः कि रोहन चाहिँ छम्ह कलाकार जूकथं, छम्ह गिटारिस्ट जूकथं, छिसं न्हून्हूपिं तयार यानाच्वनादीगु दु। वकथं व गिटार होमय् न्हून्हूपिं मस्त या मांबौपिन्सं छु धाये, अन गु हिसाबं तये याना? स्पेसली व म्युजिक स्यनेगु लागि खः मला, मस्तय्त। मस्त अले तताःपिं नं स्यं, जिसें तःपिं नं स्यंपिं दु मला। मस्त धाइबलय् पहिला स्कुलय् स्यनीबलय् ला प्ले ग्रुप लिसें नं स्यना जिं। मस्तय्त म्ये हाकेगु, म्ये हाका न्यंकेगु, मला नर्सरी लिसें क्लास 10 तक नं स्यना। अब स्कुलय् स्यं ते? स्कुलय् स्यना। स्वंगू प्यंगू स्कुलय् स्यना। अले लिपा स्कुल त्वःते धुंकाः चाहिँ जिं पसः तया, पसः तया चाहिँ अले पसः खोले याःसां चाहिँ स्कुलय् या चाहिँ भचा टाइम बी मफुत। कलेजय् तक नं अफर वःगु दु, म्युजिक स्यनेत धया। अन वने, अन टाइम मलात धया। लिपा थ्व ब्यान्ड छु जुल, इमर्ज ब्यान्ड। ब्यान्ड। आः थ्व रोहनपाखें न्यने कि थ्व इमर्ज ब्यान्ड न्हाचः झीगु धाइ कि गुलिसिया चाहिँ नि जिपिं मथ्याः या जिपिं चाहिँ अन मथ्यंनि भचा मन खिन्न। अले मच्वनेमाः धइगु वय्‌कःपिन्त छगू धायेगु दया दु। तर वय्‌कःपिं ब्यान्ड मेपिं पासापिं नां छु छु खः कनादी? सबिर मुनि तुलाधर। व चाहिँ ड्रम्स, पर्कुसन धाइबलय् क्याजुन। दक्व बाजा थाय् चाहिँ सबिर मुनि तुलाधर जुल। अले न्हूम्ह मेम्बर झीगु केहेँ स्वीकृति सिंह, व चाहिँ किबोर्डिस्ट। धाइला वय्‌कः उजन चाहिँ भोकलिस्ट। लिड भोकलिस्ट, हजुर। उजन शाक्य जुल। हजुर। आ छि रोहन शाक्य चाहिँ छम्ह गिटारिस्ट। हजुर। अले छि अमन। जि चाहिँ बाँसुरी थाइ। अमन बज्राचार्य। हजुर। धाइला र व कथं चाहिँ दनि, अमन बज्राचार्य छौ, बाँसुरी बाहेक मेगु छु थाय् सा छि? बाँसुरी, नर्मल नर्मल माःगु माःगु ला फुक्कं सः, गिटार थाय् सः, किबोर्ड थाय् सः, नेवारी जुसें नेवारी बाजात सः। मादल नं सः। मादल मिदल दक्व सः। खिं, धाः, धिमे? खिं तक नं मसःनि, धिमे धाः, हयां चाहिँ स्यू। थ्व दु नि, गथे कि उजंया चाहिँ गु छौ स्पेशल भोकल जुल। हजुर। थः हालिगु स्टाइल नं दु। सायद संगीतय् नुगः क्वसाःपिं यक्वसिया म्ये हालेगु बांलाः दइ। आ छि छम्ह नं बाँसुरी पुयादीम्ह जुल। जिं नं छपु म्ये हाले धइगु मनय् अथे दु कि मदु? मनय् ला वः, अय्‌सां भचा आवाजं मबिल का। ले, बाँसुरी पुले चाहिँ आवाज वः। बाँसुरी पुबिल सः पिकाः म्वाल नि, सः पिकाः तर आवाज नं गनं पिकाः वः नि। भोकलं मबिल का नि। धाइला थ्व बाँसुरी छि गन सय्‌कादिल? बाँसुरी जि सय्‌कू 5 वर्ष दत, इन्स्टिट्युटय् वनाः सय्‌कः वनागु खः जि चाहिँ। एसएलसी सिधयाः निन्हु लिपा जि क्लास जोइन जुयाः स्यं वनागु खः, आः चाहिँ 5 वर्ष दत का स्यनागु। 5 वर्ष दत। धाइला थ्व गथे कि उजं नं गुकथं म्ये हालादी, थःगु टिम कथं व बांलाः च्वंगु दु। हजुर। व म्ये न्यनेबलय् दनि, जिगु नं थथे सः पिहां वःसा ज्यू या जिं नं म्ये हाले मं दु, छिसं गु सल्लाह मब्यू धयादिल नि। तर अथे खःसां नं यदि अय् किसिमं छुं याये फःसा, व बाहेक छु यानादी छिसं? हजुर, हजुर। गथे कि छि उजंया छौ सः दुने वय्‌कःया छौ स्टाइल, हालिगु स्टाइल। हजुर, हजुर, हजुर। आ छि सः ला पिहां मवः, तर सः स्वपिं नं हालिगु तरिका दु। छिसं व किसिमं आँट यानादी फइ कि मफइ? आँट ला ट्राई यायेगु खः, थःम्हस्यां बेस्ट ब्यूगु खः, आ गय् जुइ चाहिँ धाये मफु। धाये मफु नि का। आ छि उजंपाखे वये। आ गथे कि उजं नं थ्व नेपाल भाषाय् म्ये आ छि ग्वःपु जुल? नेपाल भाषाय् म्ये चाहिँ स्वपु जुल। अले नेपाली म्ये चाहिँ आठवटा दु। धाइला दकलय् न्हापां गु म्ये यानादिया? व खस भाषा यानादिया कि नेवाः भाय् यानादिया? झीगु चाहिँ नेपाली भाषाय् यानागु खः। फर्स्ट म्ये चाहिँ, व चाहिँ तेसेली चाँडया धाःपति म्ये खः मला। व चाहिँ लगभग 3 वर्ष दत जि सायद युट्युबय् रिलिज जूपति। अले व धुंकाः नं नेपाली सङ्ग्स चाहिँ कन्टिन्यू यानाच्वना जि, गिग्स, अले नेपाली सङ्ग्स यानाच्वना। अले लिपा लकडाउनय् चाहिँ झीगु फर्स्ट नेपाल भाषाया म्ये चाहिँ झीगु थौंकन्हय् जुल। थौंकन्हय् धाःपति, अले व धुंकाः चाहिँ मैचा पिहां वःगु जुल, व रिसेन्टली चाहिँ अले नुगः धाःगु पिहां वःगु। नेपाल भाषाया म्ये चाहिँ। गथे कि म्ये छिगु हालिगु भचा तरिका भचा बिस्कं छौ फरक खने दु। तर गुलिसिनं न्यंपिन्सं चाहिँ थ्व म्ये नं छुं इङ्ग्लिसपाखें चाहिँ इन्फ्लुएन्स, छुं किसिमं चाहिँ उके चाहिँ टच जूगु खने दु। हजुर। धकाः धायेगु न्यने दु। नेवाःपन भचा म्हो धकाः धाइ, नेवाः पहः म्हो धाइ। छु धाइ छिसं? नेवाः पहःयात भतिचा चेन्ज यात भचा न्हूपति किसिमया म्युजिकयात खास गरी मैचा चाहिँ झीसं दय्‌कूगु जुल। व हे सोचे यानाः हे मला। छौ नेवाः म्ये नं छौ मेगु किसिमया, लाइक, जनरया पिकाये दइ, पिकाये फइ धकाः चाहिँ झीसं चाहिँ खास छौ एक्सपेरिमेन्ट नं यानागु खः। अनि अले होपफुल्ली चाहिँ, like, it became a success मला। भचा डिफरेन्ट। हजुर, it's quite different. अले hopefully it was a big success. झीसं सुनानं व इमेजिन मयाना मला। 50,000 तक भ्यू ला वनी धाये सोचे यानागु। 50, मिलियन धाइबलय् million is like milestone for us. 42 lakhs. अति अचराइ। सोचे मयानागु। बिचाः मयानागु। हजुर, बिचाः मयानागु। धाइला आः छौ धायेके जस्तै इमर्ज ब्यान्ड कथं छिकपिं न्ह्याः वनाच्वनादीगु दु। न्हापा छौ म्युजिक ख्यलय् वये न्ह्यः उजन व अनं लिपाया उजन छु खंकादिया? खास गरी छुं नं मपाः, जितः ला अथे छुं नं फिल मजू। फ्यान फलोइङ गुलि तक दु? गुलि तक भुइँसिपिन्सं गुलि तक छितः या भुइँसिपिन्सं गुलि तक छितः कल्स वः गय् खः? कल्स त वः मला, गुबलें गुबलें आः गन नम्बर इमिके दत थें नं जुइ गुबलें गुबलें चाहिँ, तर आः चाहिँ भचा नर्मल थें जुइ धुंकल। मखु, छिगु सः न्यना, छिगु हालिगु तरिका न्यना, मिस्तय् गुलि तक फोन वः? मिस्तय् वः, उखुन्हु ला मिजं हे वल। रिकर्डिङ यानाच्वंबलय् वल मखु ला? छुं नं नमासे सुंक च्वंच्वं। अले हानं याना ला लिपा चाहिँ। मिसां मिजं सः पिकनागु खः कि न? अथे नं जुइफु दाइ। ट्यालेन्ट। हिडन ट्यालेन्ट, मला। हजुर, हजुर। धाइला दुने आः थ्व किसिमं जुल धाःसा जस्तै आः थ्व गु इमर्ज ब्यान्डया भविष्य, हजुर। नेपाल भाषा छि स्वपु खँय् भाय् दयाच्वंगु दु। तर अथे खःसां मेगु भचा अझ नं छि डिफरेन्ट, हजुर, फरक कथं, हजुर। छि ब्यान्डं गज्याःगु याये बिचाः दु? आः चाहिँ छौ झीगु प्रोजेक्ट चाहिँ छु दु धाःसा भचा इडिएम खालुपट्टि नेवाः भाषा चाहिँ पिकायेगु धकाः दु। व धाःगु का चाहिँ? इलेक्ट्रोनिक डान्स म्युजिक धाइ चाहिँ। अले हजुर, अय् किसिमयु चाहिँ नेपाल भाषायु म्ये भचा एक्सपेरिमेन्ट याउ कि धकाः सोचे यानाच्वनागु दु। भचा भचा न्ह्याना वनाच्वंगु दु प्रोजेक्ट चाहिँ। मेन इन्भल्भमेन्ट चाहिँ आःतक थुके चाहिँ जिगु स्वीकृतियु चाहिँ इन्भल्भमेन्ट दु मला। अले लिपा चाहिँ रोहन दाइपिन्त नं गथे याना चाहिँ व म्युजिकय् चाहिँ झीसं इन्क्लुड याउ मला धकाः चाहिँ व नं डिस्कस जुयाच्वंगु दु मला। अले मेन प्रोजेक्ट चाहिँ व हे खः। अले मेगु चाहिँ हानं झीगु सम्झी तिमि धाःपट्टि म्ये चाहिँ जुन रिलिज जुइ धुंकूगु दु। उके चाहिँ छगू किसिमं एकुस्टिक रेकर्डिङ जुइ धुंकल। अले उके चाहिँ भिजुअल खिचे याउ नं धकाः प्लान दु। थथे दु नि, थ्व उजंया छगू तरिका थःगु दया दु, तर अथे खःसां थ्व म्युजिकय् चाहिँ सुपाखे छगू चाहिँ प्रभाव धइ नि। गय् खः, फ्यामिली ब्याकग्राउन्ड गय् खः, थ्व गिटार गनं सय्‌कादिया? हजुर। जिगु main influence, one of the main influence ला रोहन दाइ हे खः। He plays a really nice guitar मला। एकदमै बांलाः। जिं सय्‌कागु नं रोहन दाइ नाप हे खः। एसएलसी धुंकाः जि व झी ब्यान्डय् का वनी सबीर वना गिटार स्यंगु खः रोहन दाइथाय् चाहिँ। अले व धुंकाः चाहिँ जिगु फ्यामिलीपाखें इन्फ्लुएन्स जुइ जिगु थः काका, पुरुषोत्तम शाक्य। अले वय्‌कः चाहिँ पहिला ड्रम्स थानादिउ मला। अले लिपा व धुंकाः जि दाइ लुजः शाक्य, वय्‌कः नं पहिला अनुप्रस्थय् बेसिस्ट खः। हजुर। अले अथे यानाः खः धायेमाः सायद जि इन्फ्लुएन्स जू चाहिँ। धाःसा उकिसं म्युजिकय् व तसकं बांलात। अथे गु रोहनत जिं धायेमास्ति वः, गथे रोहनं चाहिँ न्हून्हूपिं कलाकार, न्हून्हूपिं गिटारिस्ट छिसं तयार यानाच्वनादीगु दु। छि काय् नुगः धाःगु न्यने दु। नुगः वय्‌कःया मचाया चाहिँ नुगः गुलि तक क्वसाः संगीतय्? संगीतय् ला एकदमै। अयो ततःसकं म्ये हाय्‌का च्वंसां नं सुंक फेतुना न्यनाच्वनी। अथवा ब्यान्डय् म्ये न्यंकेले गय् खः, गय् छ मचात गुलि? ब्यान्डय् ला दक्व म्ये पुरा हालाबी वं। पुरा हालाबी। नकतिनि 2.5 वर्ष जक वल। मचा म्ये ला जस खँ ल्हाःगु चाहिँ बांलाक मथू, म्ये हाःगु चाहिँ थू। म्ये पुरा हाली का। धाःसा छम्ह कलाकार जुयाः पिहां जुल। आः उइत छुं मं दु मखु ला। आः लिपा म्युजिकय् चाहिँ इन्ट्रेस्ट चाहिँ आःनिसें दु। लिपा तःधंगु जुयाः छु याये मास्ति। जुनि रोहन, जस्तै कि छिसं न्हापा जस्तै स्कुलय् म्युजिक नं स्यनादी। हजुर। अथे अन लिपा ई मलाः जुयाः छगू टाइम मरु जुयाः छिसं चाहिँ म्युजिक सप चाय्‌कादिल। उकिं न्हून्हूपिं कलाकार या न्हूकथं छुं मं दुपिं अन सामान न्याः वयाः म्युजिकय् थःगु इन्ट्रेस्ट तइ जुल। तर अथे खःसां मांबौपिसं छितः चाहिँ स्पेसल, थ्व म्वाःमदुगु सनाच्वल। या थ्व पसः तयाः नं थथे जिल। बरु जब नयेगु या छगू मेगु किसिमं या सजेसन या बांलाः बांमलाः छु धायेगु या? अय् ला गबलें मयाः जि, मचाबलय् लिसें नं म्युजिक लगे जूनि मखु ला, सपोर्ट चाहिँ 100% हे दु। बायु ज्या चाहिँ याये मास्ति मवल का, पुर्खौली ज्या चाहिँ झीगु ज्यासः ज्या का। झी शाक्यत धाइ वया खनी, लुँ ज्या, ज्यासः ज्या। एसएलसी धुंकाः 2 वर्ष याना का, मन मरेक, मन मरेक। 2 वर्ष तक मन हे मरु का। तर अय्‌सां चुरा देकि चाहिँ सल मखु ला। वयु चुरात चाहिँ यक्व देका का, पसलि पसलिं बिल, अलमोस्ट 1000 पिस जति चाहिँ जिं देका छु। थ्व दु नि, थ्व नकतिनि ह्यान्डिक्राफ्ट छकू खन, गु छिसं पिकनादिल, छिसं 2 वर्ष अनुभव दु धकाः धयादिल। तर झी थ्व नेवाः ख्यलय् गु ह्यान्डिक्राफ्ट ज्याइपिं कम जुयावन, झन म्हो जुयावन। उचुले छिं नं छुं किसिमं अनुभव काये धुंकूसां छिसं मं मदयाः त्वःतादिल। धाइलो छु भविष्य झी नेवाःतय्‌सं उके मखं खः ला? यानाच्वंपिं नं दु, तर आः जि मचाबलय् लिसें आः म्युजिक लगे जुन चाहिँ अके कुतः मन्त धाइगु इन्ट्रेस्ट मरु का। हानं इन्ट्रेस्ट मरुपट्टि ज्या न्ह्याक्व याःसां नं सक्सेस चाहिँ जुइ मखु का। व लगे जुइ। इन्ट्रेस्ट जु ज्याःसां मन नं दइ। म्युजिक व अनुसार छेँ फ्यामिली खुसी? दक्वं खुसी दु। होल फ्यामिली हे सपोर्ट दु। धाइले रोहन गथे कि आः छु ब्यान्डय् उकथं न्ह्यानाच्वंगु दु। हजुर। थीथी थासय् प्रोग्राम नं जुयाच्वंगु दु। धाइले आः थ्व न्हू सालय्। हजुर। दइ नि थ्व मतलब आः छिकपिनिगु छु दु? मतलब कार्यक्रमत गन गय् दु? आः तक ला मवःनि, तर वइ जुइ, वःसा चाहिँ झीसं याःगु खः नि। आः थ्व लकडाउन यानाः ला झी आः थ्व मैचा पिहां वःसांनिसें गिग लाइभ याये मखंनि का। लकडाउन जुल, सुयां नं का, झी जक मखु, आः ब्यान्ड यक्व ग्याप जुल ला। निगू चाहिँ जुल। निगू चाहिँ जुल, झीगु मखु ला, धुलिखेलय् छगू याना, अले सिटी सेन्टर याना। झीगु थासय् स्टेज परफर्म याइबलय्, गथे कि दइ नि, मतलब मनूतय्‌सं गु छिकपिनिगु म्ये न्यनाच्वंगु दइ, सः न्यनाच्वंगु दइ, तपिं लाइभ खनीबलय् गुलि तक झीत पिने हे ला फ्यान फलोइङ म्हो जुइफु, कम जुइफु, तर अथे खःसां सिटी सेन्टर नापलाइबलय् मतलब गथे अनुभव? मखु, छकः चाहिँ जुल का। थ्व सिभिल मल खः। ए, सिभिल मलय्। सिभिल मलय् चाहिँ झी लाइभ सो जुल, मखु ला। सिधय्‌साथ के झी चाहिँ 3 बजे अन सिधय्‌का, 4 बजे चाहिँ अन धुलिखेल थ्यंके माःगु। आधा घण्टा मिस्तय्‌सं वइत पना, फोटो काये, थ्व लाइन छु। अबलय् चाहिँ एकदम प्राउड मोमेन्ट का। झीगु लागि मखु ला। खः, खः। छकः वला गबलें गुलि फोटो काये। अन ताने, अन ताने, the mobile B, अले खिसेन बी राइ, खिसेना। अबलय् चाहिँ छं धाले गय् जू दु अनुभव, अबलय् चाहिँ एकदमै, अले थः यःमरि तं मचाः ला, अय् जुल ला। तं चाहिँ छ्या दाइ। मनू छम्ह दु, व नं साल, व नं साल, व नं साल, ल्हाः छपा, तुति छपा, उठे जुल छि आः। हजुर। अले जुइ मला। हजुर। तर अय्‌सां व क्षण गय् खः, जस्तै छिसं छम्ह न्यने नि, विदेशतय्‌त चाहिँ फ्यान फलोइङ गु जुले गुलि छौ गौरव ताइ, गुलि चाहिँ मतलब व्यवहार याइ, अथे नं झीथाय् ला भचा मतलब मखु, विदेशय् ला दाइ अथे जुइन्छ, आः बडिगार्ड तयेमाःगु जुइ, झीथाय् चाहिँ अथे चाहिँ आः तक फ्यान ततःधंपिं आर्टिस्टतय्‌त जुइ जुइ। अन धाःसा उजं गय् महसुस यानादिया? अबले चाहिँ छौ किसिमं फर्स्ट टाइम अथे जुइबलय् चाहिँ थें नं जुइ खनी, थें जुल। अले लिपा चाहिँ आः चाहिँ it's kind of normal थें च्वं। आः चाहिँ पासाकं नर्मल थें नर्मल थें च्वन। हजुर। सेलेब्स टक टाइम ज्याझ्वः गु स्वयाच्वनादीपिं हनेबहःपिं सकल भाजु मय्‌जुपिं, आः थन झी ज्याझ्वःस पलख दिपाका। दिपा लिपा लसकुस छिकपिन्त थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं सेलेब्स टक टाइम स्वयाच्वनादीगु दु। थौं लोकंह्वाःगु ब्यान्ड, इमर्ज ब्यान्ड नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। थ्व झ्वलय् स्वम्ह झीगु पाहांपिं उजन शाक्य, रोहन शाक्य, अले अमन बज्राचार्य वय्‌कःपिं नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। खय्‌त ला वय्‌कःपिं निम्ह मेपिं पुचः नं दनि। तर अथे खःसां थौं स्वम्ह नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। छिकपिन्त हाकनं लसकुस यासें झी अमन बज्राचार्य नाप छकः न्यने। थ्व ब्यान्ड नाप छित गय् यानाः कन्ट्याक्ट जूगु खः? गुकथं स्वापू तःगु खः छित? जि ला सोसियल मिडियां जूगु खः। फेसबुक। जि थाथां वनाच्वनागु खः, अले ब्यान्डया पेजं मेसेज वल। अले छकः नापलाये, गय् खः, खँ छकः ल्हाये धयाः वल। अले नापलाना वनाबलय् बांलात थें। धाले सोसल पेजय् छिसं फ्लुटिस्ट माल च्वंगु खास चाहिँ। फ्लुटिस्ट छम्ह चाहिँ माल च्वंगु। बाँसुरी गु थाइपट्टि, फ्लुट थाइपट्टि मनू आः छिसं अन फेसबुकय् गय् भिडियो तयादिया या छु गय् गुकथं छि बांलाक थाय् सर्गः गय् यानाः सिल वय्‌कःपिन्सं? भिडियो ला नर्मल थानाः तयातयागु खः, अथे र रेकर्डिङ धायेमाल का। अथे तयाः तयातयागु खः। अले मेसेज वल, छकः नापलाना, अले खँखिं ल्हाना जुइबलय् ब्यान्डय् जोइन जुया का। अन धायेलाक झी अमनत थथे दनि छौ मने, ओहो, जितः चाहिँ थुकिसिमं छौ प्रपोज या छौ अफर वल। हजुर। धकाः धाइ। अन धायेलाक छिगु खँ गय् खः, मनय् गय् खँ पिहां वल? जि याये फइ कि मफइ, या जि चाहिँ मतलब नर्भस दनि छौ फिलिङ्स गय् ताय्‌कादिया? व इमर्ज ब्यान्ड धाःसा नि, ब्यान्डय् जोइन जुइसां पहिला हे स्यू, दु धयाः स्यू, प्र्याक्टिस गन याइ धयाः नं स्यू, दक्व फलो यानाच्वनागु खः। अले लिपा मेसेज वल, अले भचा सरप्राइजिङ मोमेन्ट थें जुल नि। सरप्राइजिङ मोमेन्ट थें जुल, तर नापलानाबलय् ला दक्व थःथःपिं हे पहिला हे नापलाःगु थें। जस्ट थःथाय् लोके, इमि त्वालय् खः का, नापं त्वालय् थले। अब नं जिगु कजन हे परि, व नं कजन हे खः। झी दक्वं थःथाय् लाः वल लिपा। आः सबिन मचाबलय् लिसें वया पासा खः। अले स्वीकृति बहिनी दु नि, किबोर्डिस्ट, जिगु स्कुलय् ब्वंम्ह पासापिनिगु, पासायागु पति सदस्य केहेँ खः का हानं व नं। दक्व थःथाय् लाः वल। छौ छु धाःसा, दक्व थःथः नापं लाःसां नं सु गय् खः प्रतिभा दुम्ह या सु ट्यालेन्टेड धकाः मस्यू। मतलब अथे जुल नि। तर अय्‌सां छौ व नापलाः धइगु तसकं बांलाः। नापलाना स्वये, गथे जुइ स्वये, मखु ला। धाले अय्‌सां अमनय् चाहिँ जस थ्व ब्यान्डय् दुहां वनाः चाहिँ छुं मनय् अथे मरु? जस्तै मतलब जितः सन्तुष्टि या जितः बांलाः अथे छुं या बांमलाः छु दु मनय्? बांलाः जिके बांमलाः, बांमलाः जूसा ला ब्यान्डय् काइ मखु जि हो, मखु ला। ओ, धाये मज्याः खः ला कि? मखु, मखु, खइ मखु जि। न्यनादिसँ। न्ह्यःने जुयाः बांलाः धाःगु खः ला कि धकाः नं। खइ मखु जि। न्ह्यासा मखु, झी टिमलय् मनय् छुं नं तये मज्यू। गु कि छिकपिनि थ्व इमर्ज ब्यान्ड उकथं चाहिँ नि अझ बांलायेमाः। वयात मनय् तुनाच्वना। आः छौ धायेगु कि छि उजंपाखे वये। छौ म्युजिक फिल्डय्, नेपाल भाषा ख्यलय् छिसं गु थीथी म्ये न्यनादी, भचा न्हापा झी नेवाः बिटल्स नं दु, आः व ला इङ्ग्लिस नं लय् तयाः हालातःगु म्ये खः। तर अथे खःसां छिकपिन्सं थ्व हालातःगु भचा स्टाइल छिकपिन्सं नं पाः। तर गुलिसां छिकपिन्सं खः थें मते इङ्ग्लिस नाप भचा टच जू, छुं भचा झी इन्स्पायर धाइ नि, भचा भचा खः थें मते जू धकाः धाइ। छित थःम्हं थःगु भोकल या थःगु म्ये गय् च्वं छित? जितः चाहिँ न्ह्याबलें नं रेकर्ड जुइ मखु ला। अले फाइनल अडिट जुइ अले व थ्व सिकें बांलाइ, अझै बांलाइ थें च्वं धकाः चाहिँ हानं स्क्रैच निसें गुबलें गुबलें याना छु। न्ह्याबलें छु धाःसा थःत चाहिँ गुबलें नं चित्त चाहिँ बुझे जुइ मखु। अझै थ्व चाहिँ बेटर जुइ थें च्वं छु जितः चाहिँ। इभन मैचा नं जुन सक्सेस जुल नि, सक्सेस ला जुल, तर जितः गन गन चाहिँ, I think it could have been better थें फिलिङ चाहिँ वइ। अले दाइनं जुन इन्स्पिरेसन धाइबिल मला, इन्स्पिरेसन चाहिँ खासै मरु ला धायेमाः। दक्व थःम्हस्यां कोठाय् च्वना पुरा मेलोडीत निकाले याना दक्व यानागु जुल, मला झीसं मिले जुयाः नं यानागु जुल। अले इन्स्पिरेसन धाःसा नं जिं आः फलो यानाच्वंपिं चाहिँ आः जेरेमी जकर खः, एकदम यःजितः लभ। अले अथे जोन मेयर। अथे खः खास यःपिं आर्टिस्ट। न्यनेगु चाहिँ खः, तर इन्स्पिरेसन चाहिँ वय्कःपिनि म्ये नं चाहिँ कायेगु चाहिँ मरु। बट it's totally original धाःसां ज्यू ला। थ्व दुने थ्व ओरिजिनल खःसां नं, तर गु छिगु म्ये दुने न्यनेबलय् जिं मेगु ला छिगु म्ये न्यने मखु, तर नुगः व मैचा न्यना। तर उकिया गु बिटिङ, उकिया भचा स्टाइल पन वये वये थें खने दु। भचा मेगु कथं डिफरेन्ट छाय् मजू खः? व चाहिँ छु धाःसा झीगु इन्डी जुल। इन्डी जुल। अले छगू मैचा चाहिँ उकी चाहिँ खास बिट मरु दाइ, दाइनं बिट धाइदिल, उकी बिट चाहिँ मरु मैचा, छाय्कि उकी झीसं ड्रम्स युज याना मरु। मखु ला। अले लिपा नुगलय् चाहिँ जुन तयु चाहिँ व चाहिँ हल्का चाहिँ इडिएम टच बीत स्वयेगु, व चाहिँ बेसिक इडिएम बिट त खः। उकी चाहिँ दाइत अथे थें चाहिँ ताउ जुइफु। तर छगू नेवाः ख्यलय् चाहिँ व किसिमं छिगु म्ये वये धुंकाः, गथे कि छिसं म्ये नं च्वयादी, ल्हाये नं तयादी। गुलिं लिसा खँग्वःत वर्डिङ मिले मजू दइ। अले व कित किसं छिसं क्यनेगु, मेपिन्त न्यनेगु सुइत यानादिया? जिं चाहिँ यानागु दु, झी, नां चाहिँ काये मखु, तर जे होस्, भचा लिरिक्सत अथे लाइक कन्फ्युज जुइबलय् चाहिँ थथे याःसा जिल धकाः जिं चाहिँ सःसिमेसत चाहिँ न्यनागु चाहिँ दु। मखु जुइ नं माः, छाय्कि झीसं गु छगू रेकर्डिङ याइ, व रे छगू लिपा थ्यंक लागि छगू चिं जुइ खः नि। अथे मिस्टेक मजुइमा, मला, व ला यायेमाः झीसं अवश्य नं। रोहन छगू धयादी, आः गथे कि आः छिगु थ्व छगू टिमय् उकी थ्व न्ह्यानाच्वंगु दु। दक्व थःथःगु छगू प्रतिभा दुपिं नं खत। रोहनया बिचाः दु कि मरु छपु जिं नं थ्व ब्यान्डपाखें म्ये हालेगु धकाः? ब्यान्डपाखें ला मरु, तर हालागु चाहिँ दु पहिला, तर भोकल चाहिँ मरु मखु ला। हाला मजू, इन्ट्रेस्ट चाहिँ दु। तर आः चाहिँ हालेगु चाहिँ मरु का। तर छिगु थ्व गथे कि उजं नं गु कि म्ये च्वयादी, गु लय् तयादी। छि छम्ह गिटारिस्ट, छम्ह म्ये, यक्व झी कलाकार नं छिसं न्हूपिं छगू हिसाबं जन्म यानादिल गिटारपाखें। हजुर। तर स्वयं छिसं नं छगू म्ये च्वयेगु या लय् तयेगु अथे बिचाः दु कि मरु? दु। लय् बिचाः चाहिँ दु। अले बिचाः हाकेगु खः नि। लय् यानाच्वनु चाहिँ दु। थः कम्पोजिसन चाहिँ पिकाये मखु ला। यानाच्वनु चाहिँ दु, कुतः यानाच्वनु दु। उकिया लागि छिकपिन्त भिंतुना बियाच्वना। तर रोहनलाई गिटार गय् यानाः सय्कादिया, गुकथं सय्कादिया? गिटार आः झीगु टाइमय् ला थः सोसियल मिडिया, युट्युब, अय् स्यनीगु छुं नं मरु। न्यना जक ला स्यनीगु खः नि सा। व जक हे इङ्ग्लिस म्ये त नं जस्तै होटल क्यालिफोर्निया जुल, लिड पार्ट नं मखु ला, पज पज याना, टुक्रा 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 याना स्यनीगु खः न्हापा। आः थें ला मखु नि, आः न्ह्यागु माःसां गोल एक स्वल, दक्वं ट्युटोरियल त दइ, अःपु, न्हापा झीगु टाइमय् ला अथे मखु। अले स्यनीगु चाहिँ स्पेसल छुं गुरु या छुं अथे छुं गुरु अथे चाहिँ मरु, स्पेसल चाहिँ मरु। थःथःम्हं सःगु जुल। उ बाहेक जस्तै छिसं आः थ्व गिटार थायेगु झ्वलय्। हजुर। गथे कि गिटारय् अनेकौं किसिमं थायेगु दु। छि स्पेसल गिटारय् छु छु थाये सः छि? गिटारय् चाहिँ जेनर धाइबलय् दक्वं हे ट्राई याना, blues, rock, metal, heavy metal, classical. Just try चाहिँ दक्वं याना, स्पेसली धाइबलय् चाहिँ व हे खः, रक, पप जेनर चाहिँ व हे खः। थ्व दुने आः थ्व म्युजिक फिल्डय् थ्व क्वहां धुंकाः गथे छिपिं थीथी म्ये नं वयाच्वंगु दु इमर्ज ब्यान्डपाखें। हजुर। थ्व थीथी थासय् वनेबलय् छिसं थ्व नेवाः म्येपाखें वनेबलय् गथे कि छिगु नेवाः म्ये लोकंह्वाःगु खः। अन थाय् गय् महसुस ताय्कादी? गथे कि मनूतय्सं नेवाः म्ये धाल भचा न्हाय् ख्वाः खिउँकीपिं नं दु। नेवाः म्ये नं हालीपिं इपिं धकाः धाइपिं नं दइ। तर अथे खःसा छिपिं म्ये प्रेजेन्ट जुइ धुंकाः प्रेजेन्ट जुइ गय् ताय्कादी? झी जस्तै थ्व म्ये पिहां धुंकाः गिग्स त याना दु मला, स्वंगू प्यंगू थाय्। नेपाली म्ये खँ सुरु याःगु खः झीसं। जब व मैचा म्ये वल नि, दक्वं ग्यादर जुयाः दक्वसिया मोबाइल ल्हाः चाहिँ दक्वसिया भिडियो काः। व चाहिँ एकदमै प्राउड मोमेन्ट। धाइले व नेपाल भाषा ख्यलय् गथे कि भचा चेन्जिङ टाइप अफ म्ये। चेन्जिङ। छिकपिं थ्व गु ह्यूपाः हयाच्वंगु दु। थ्व किसिमं चाहिँ थ्व नेपाल भाषा ख्यलय् वःपिं गु कलाकार नापलाइबलय् सिनियर कलाकारपिं दइ, व थासय् विभिन्न नेवाः ख्यःपिं कलाकार वयाः छिकपिन्सं गुलि तक छि चुलिं जू, फेस टु फेस गुलि तक जू? अथे चाहिँ गिग याये चाहिँ मलानि का। अथे चाहिँ मलानि। अथे चाहिँ थ्व म्ये मयः नं फु कलाकारतय्, गुलिसिनं तसकं बांलाक तारिफ नं याये फु। मयःपिं नं आःतक नापलाःपिन्त दक्वसिनं चाहिँ पोजिटिभ फिडब्याक चाहिँ ब्यूगु दु। We hope someone will give us negative feedbacks too, so that we can improve. अवश्य नं स्वयाच्वंपिन्सं मनय् छुं दइ जुइ। हजुर। हजुर। अथे खःसा छिकपिं सुपाखे प्रभावित जुइ? नेपाल भाषा ख्यलय् आपालं कलाकार दइ। जितः चाहिँ यःम्ह चाहिँ पवित्र कसाः खः। वय्कःया सः चाहिँ एकदमै भचा युनिक थें च्वं जितः चाहिँ। तापाकं नं लाइक गन चाहिँ वय्कःया म्ये चाहिँ गन चाहिँ हाय्कातःगु दुसा चाहिँ वय्कःया म्ये खः धकाः चाहिँ सी। म्हसीके फु। म्हसीके फु। यो सः चाहिँ एकदम युनिक। खय्त ला वय्कःपिन्सं नेवाः बिटल्स। हजुर। गु वय्कःपिं सुरुवात यानादीगु खः। हजुर। नेवाः बिटल्स ला वय्कलं यक्व बांबांलाक म्ये हालातःगु दु। त वय्कःपिं छगू यय्के धुन तसकं हे बांलाः जू। तर वय्कःपिं कलाकार नाप प्रत्यक्ष नापलाये धुन कि मधुन? नापलाये धुन। He's been like a mentor for us थें च्वं जितः चाहिँ। एकदम सजेसन्सत ब्यू। थन चाहिँ थथे याना हाःसा ज्यू, प्लस अले थथे याना नं गन थथे याना चाहिँ डिल यायेमाः मला। अय् खँ चाहिँ वय्कलं स्यं। अले उजं दुने गथे कि थ्व म्युजिक फिल्डय् थुकिसं क्वहां वयाच्वंगु दु। तर छि म्युजिक बाहेक छि मेमेगु छगू नलेज दु थें च्वं। छि छुके छुके ज्ञान दु मेगु? मेगु ला भचा भचा दु का, भचा भचा छुके दु धाये। छगू दनि एक्स्ट्रा छगू हबी या छगू हबी ला जिगु मेगु चाहिँ छगू चाहिँ फुटबल हे खः। अले लिपा मेगु चाहिँ गुबलें गुबलें रिडिङ, अले बाइकिङ, बाइक चाःहिउ नि वहे खः। बाइक चाहिँ यक्व ब्वाँका दय्‌के छु छिसं? ब्वाँका मखु, बिस्तारै क्रुजिङ। तर थःगु आः ला छम्ह कलाकार जुल। कलाकार भचा होसना जुइमाल। थुगु बाइक ला छगू होसना गयेमाः, छगू चाहिँ झीसं चाहिँ नि बिचाः याना गय् जुइत इनाप नं यानाच्वना। हजुर। हजुर। तर थ्व पवित्र कसाःगु वय्कः छगू हाली स्टाइल वय्कलं थःगु दु धकाः धयादिल, छिसं नापलाना लादिल। हजुर, हजुर। तर म्ये च्वयेगु झ्वलय् नं दुने। हजुर। खँ मिले मजूगु खँ पिहां वयाच्वन। वय्कः पवित्र कसाःपाखें गुलि तक छि वय्कलं सुझाव बियादी? Yeah, he's one of the person who's helped us थें च्वं जितः चाहिँ। प्लस थन मिले मजू थें च्वं धकाः वय्कलं चाहिँ एकदमै हेल्प यानादी। हजुर, हजुर। रोहनत धाये गथे कि रोहन चाहिँ उकिसं म्युजिक फिल्डय् चाय्‌कं मचाय्‌कं थुकिसिमं छगू जब त स्कुल जब त्वःता खय्त ला स्कुलय् नं म्युजिक हे स्यनी। अथे खःसा नं थ्व थःगु हे छगू पर्सनल न्ह्यानाच्वंगु दु। तर थ्व नाप नाप थ्व ब्यान्ड, छि चाहिँ नि परिवार दुम्ह दयेधुंकल, छि परिवार दुगु हिसाबं मेपिं चाहिँ परिवार मरुपिं। उकथं अले छिसं वय्कःपिन्त टाइम बीत गुलि तक थाकुयाच्वंगु दु या अःपु गय् खः? टाइम ला दक्व म्यानेज यायेमानि। छि प्र्याक्टिस धाःबलय् इभिनिङ टाइमय् चाहिँ भचा फ्री थें जुइ का। 5 बजे लिपा ला, इभिनिङ हे जुइ। 5 बजे, 6 बजे लिपा ला मनूत वइ मखु पसलय् नं मखु ला। सुथय् व न्हिनय् उलि खः, अले प्र्याक्टिस टाइम नं झीसं 5 टु 7 मिले। डिस्कस याना हे झीसं चाहिँ टाइम चाहिँ म्यानेज। शनिबार चाहिँ सुथय् अब, शनिबार दक्वसिया लाक टाइम। गबलें इमि एक्जाम जुयाच्वनी, गबलें छु लाइ मखु, अथे जुयाच्वनी, व टाइम ला चाहिँ भचा थाकु का। झीसं थ्व दुने म्युजिक पाखें, गथे कि आः नेपाल भाषा ख्यलय् ला छगू प्रोफेसनल कथं जुइगु भचा ई गुरुबं न्ह्यायेमाःगु, अझ नं मवं धाइ। तर छिकपिन्सं नेपाल भाषा म्युजिकत खंकादीबलय् थ्व भविष्य गय् च्वं थुके? वहे खः, like, we should continue doing the traditional music मला। जुन नर्मली जुन सङ्ग्सत जस्तै चाहिँ शीर्षाया हेगु जुल, बांबांलाःगु म्ये दु एकदमै, लाइक, थुकेत नं एकदमै कन्टिन्युटी बियाच्वनेमाः, प्लस न्हूपति जनरया म्युजिकत नं भतिचा झीसं, लाइक, अझ एक्सपेरिमेन्ट यायेमाः थें च्वं। झीसं चाहिँ, लाइक, भतिचा ट्राई यानागु खः न्हू किसिमया म्युजिक हयेत चाहिँ, but we can still do better थें च्वं मला। अझ मेपिं आर्टिस्टपिन्त नं झीसं चाहिँ यायेमाः धकाः चाहिँ छगू मेसेज नं बियाच्वना मला, वहे खः। धाःसा थ्व झीसं गु थ्व न्हू छिकपिनिगु थ्व न्हू तरिका म्ये पिहां वःगु चाहिँ नि, व किसिमं छुं किसिमं चाहिँ नि मगाः मचाः। हजुर। चाहिँ नि व रेकर्डिङ जुइ धुंकाः चाहिँ नि गुलि तक खं कि मखं ले? वहे धाये, जितः भतिचा अझ बेटर जुइ थें च्वं छु, गुबलें गुबलें चाहिँ रेकर्ड जुइ धुंकाः नं दु नि, युट्युबय् तये धुंकाः का थनपाखे भतिचा मेगु याःसां ज्यू थें च्वं धकाः। तर हानं मेपिन्सं चाहिँ फिडब्याक चाहिँ मब्यू, दक्वसियां पोजिटिभ हे फिडब्याक्स ब्यू मला। बट पर्सनल्ली चाहिँ गुबलें गुबलें थःगुपट्टि ज्या चाहिँ अझै बेटर जुइ थें च्वं छु न्ह्याबलें। उजं चाहिँ पढाइ आखः ब्वनेगु गय् जुयाच्वंगु, छु जुयाच्वंगु? जि चाहिँ ब्याचलर्स लास्ट सेमेस्टर बिआइएम ब्वनाच्वना, एमसिसिएस कलेज। अले थुकथं चाहिँ झीत मतलब थ्व म्युजिकं चाहिँ थ्व आखः ब्वनेबलय् गुलि तक ब्याक इम्प्याक्ट या छुं किसिमं? वहे खः, भति भति चाहिँ गुबलें गुबलें टाइम म्यानेज यायेत थाकुइ। बट आः तक चाहिँ म्यानेज यानाच्वनागु दु बांलाक। तर छेँपाखें चाहिँ फुल्ली सपोर्ट दु? फुल सपोर्ट दु। रोहन, धयादिल छगू गने। हजुर। म्युजिकय् ला वये धुंकल, न्हापा कलाकार मखुपिं कलाकार कथं म्हसिल। छगू ब्यान्ड कथं नं म्हसिल। खय्त ला छि छम्ह गिटार छगू गुलिस्यां गुरु धाइ, गुलिस्यां टिचर मतलब कथं म्हसियाच्वनी। तर अथे खःसां नं आः छि मेपिं स्वयां छि भचा हल्का सिनियर थें खने दु व ब्यान्ड मध्ये। अले उकथं ब्यान्डय् चाहिँ नि मतलब वं धाःगु खँ न्यने मखु, या वं धाःगु मिले मजू किसिमं जूसा अथे, अथे मजू। आः जि टिचर जूसां नं वं नं धाइ त, रन्ध्या थ्व या मिले मजू। ए धाये त जि चाहिँ आः तं चाःहिला मज्यू नि। दक्वं जिं सये माः धाइ मखु नि, इमिसं नं सइ। जि टिचर जुइत्यंगु मखु ला, जिं दक्वं सये माः धाइ मखु। अले गबलें थाःबलय् थ्व मिले मजू, थथे थथे यानाः थायेमाः। अले चाहिँ सजेसन, अले चाहिँ झी सुं नं अले चाहिँ तं चाहिँ चाइ मखु। न्ह्यासा चाहिँ मतलब वं धाःगु वं न्यँ, वं धाःगु वं न्यँ, दक्वसियां नि। गबलें वं धाःगु व मिले मजू धाइ, वं नं धाइ, वं नं धाइ, दक्वसियां। अथे चाहिँ मजू। रोहन स्वयं थः कलाकार जू नातां छम्ह गिटारिस्ट जू कथं झी नेपाल भाषा म्ये मतलब छिसं न्यनेबलय् गय् च्वं छिसं थः बाहेक गय् ताः छितः? मेगु मेगु म्ये? मेगु मेगु म्ये। नेवाः म्ये ला मचालिसें जुनै खः मखु ला, तर बिचय् लाक चाहिँ भचा ग्याप हे जुल। नेवाः म्ये नं मवये धुंकल नि। अले उ कथं नं झीत नं आः ब्यान्डय् जूबलय् चाहिँ नेवाः म्ये यायेमाः, नेवाः म्ये यायेमाः धकाः यक्व धाल का। दाइपिन्सं नं। पहिले दाइ नं धाः। थ्व गु दु नि, म्ये ला छिकपिनि पिहां वल स्वपु दत नेपाल भाषाया। स्वपु, हजुर। म्युजिक भिडियो नं तयार जुयाच्वंगु दु कि गय् खः? म्युजिक भिडियो चाहिँ खास चाहिँ जुइत्यंगु, अले लकडाउन जुल, सेकेन्ड लकडाउन जुल। सेकेन्ड लकडाउन जुल। अले लिपा चाहिँ भचा कन्भिनियन्ट नं मजुल। अले प्लस झीपिं मेगु प्रोजेक्टय् नं भचा बिजी जुल, अले वहे उकिं चाहिँ। तर अफर चाहिँ यक्व थाय् वःगु दु दाइ। तर अझ नं वये चाहिँ फु नि। मचा अडियन्स। यक्वसिया चाहिँ आः भिडियो माल, आः झीत ला, आः थ्व लिरिकल भिडियो जुइ नि झीत म्हमस्यू छु। यस, व चाहिँ खः झीत ब्यान्ड मेम्बरत पुरासित। रोहन दाइ छगू इन्सिडेन्ट कनाबिल सा। छिकपिनि थ्व घटना झी पलख लिपा न्यने, स्वकुमि भाजु मय्जुपिं छिकपिन्सं ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम स्वयाच्वनादीगु दु। थौं मेलुसें भचा बिस्कं खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। गु इमेज ब्यान्ड नाप खँल्हाबल्हा जुयाच्वन। वय्कःपिनि ब्यान्ड, वय्कःपिनि कलाकार, वय्कःपिनि सः छिकपिन्सं बुलुं बुलुं म्हस्या वये धुंकल। वय्कःपिनि म्ये नं छिकपिन्सं नुगलय् तयादी धुंकल। आः वय्कःपिनि नाप पलख लिपा हाकनं खँल्हाबल्हा यायेगु जुइ, पलख हाकनं दिपाः का। दिपाः लिपा हाकनं लसकुस स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम स्वयाच्वनादीगु दु। थौं भचा मेबलय् स्वयां बिस्कं ज्याझ्वः न्ह्यानाच्वंगु दु। इमेज ब्यान्ड नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। वय्कःपिन्त हाकनं लसकुस याये, छिकपिन्त हाकनं लसकुस यासें छगू न्हाचः धयादिल कि गु छिकपिनि छगू अजू चाःगु घटना। हजुर। व दुरु का धयादिल, व गज्याःगु घटना खः? घटना चाहिँ गयो धाइबलय् चाहिँ झीत लिरिकल जक भिडियो दु नि सा। लिरिकल भिडियो दु नि झीत ला, आः पर्सनल चाहिँ, फ्यामिली, फ्रेन्ड, म्हस्यूपिन्सं ला म्हस्यू। अले व कथं चाहिँ चले जू टाइमय् थ्व मैचा। टाइमय् अले म्ये न्यँ धाये छ्वयागु दु छु द। लिंक। थः हे ब्यान्ड म्ये। थः हे म्ये। भाषा समस्या। मस्यू का। गिटार थाय् धाये स्यू। तर थः हे ब्यान्ड म्ये मैचा धाये चाहिँ मसिल का। अझ चाहिँ हस् धाये न्यने धाये अले। लिपा लिपा वय्कलं कन्ट्याक्ट यानादी मदिल ले? लिपा सिल। मसिल। वय्कः चाहिँ सरप्राइज जुल गु छ्वयाम्ह पति। हजुर। तर दुने आः थ्व छिकपिनिगु भ्युज नं गु गुलि लाख थ्यन? 4.2 मिलियन धाइबलय् 42 लाख चानचुन थ्यन दाइ। 42 लाख। World wide. World wide. World wide धाइबलय् नं पिने पिने स्वःपिं नं दु। तर पिने पिने पासापिं दुपिन्सं यक्व थाय् चाहिँ थ्व म्ये हाय्कू का। व चाहिँ न्यना। तर छि आः धाय्‌के नेपाः दुनेपिं म्हस्यूपिन्सं, म्हमस्यूपिन्सं थःगु खँ तयागु दु। तर अय्‌सां देशं पिने च्वंपिं झी नेवाःत जुइमा या नेवाः मखुपिन्सं तक थ्व म्ये प्रति गुलि तक कमेन्ट यानात, गुलि तक छितः छु छु धायेगु याः वय्‌कःपिन्सं? बांलाः मखु ला, क्याची जू, अले पासापिन्सं अन जूपिन्सं नं मेरा मेरा रेस्टुरेन्ट तक नं कुइरेतय्‌सं नं हाय्‌कूगु नं दु। व चाहिँ प्राउड। छगू ल्याङ्ग्वेज मथूसां नं, ल्याङ्ग्वेज मथूसां नं छगू उजंया थ्व जिं छगू छिकपिनि छगू कार्यक्रम जिं स्वया, मतलब फेसबुकय् दु थें च्वं। हजुर। टुरिस्ट नं दु का। छिकपिन्सं गु लाइभ परफर्म बियाच्वंगु टाइमय् चाहिँ अन चाहिँ टुरिस्ट नं दु, मेमेपिं नं दु थें च्वं। हजुर, हजुर। वय्‌कःपिं थःगु तालय् झुमे जुयाच्वंगु दु टुरिस्ट नं। हजुर। उ म्ये हाले सिधय्‌काः व टुरिस्टतय्‌सं छु धायेगु या? व गु विदेशीतय्‌सं छिकपिन्त गुलि तक व फेसबुकय् तयातःगु खः। छगू भिडियो जिं खं, छगू सायद रेस्टुरेन्ट या गन हालाच्वंगु थें च्वं। टुरिस्ट नं चाहिँ मतलब, तर अय्‌सां व विदेशीतय्‌सं छुं धाइ नि, खँ छु दु? ए, व दिल्लीमा हे समुद्र च्वंच्वंपिन्सं बांलाः चाहिँ धाःगु दु। छगू दु नि, गथे कि आः छिसं म्ये रेकर्डिङ यायेगु झ्वलय्, हजुर, लाइभय् हालेबलय्, हजुर, हजुर। छितः गु थाकुपन दइ नि। रेकर्डिङय् टेक्निक नया हाले थाकुल कि या लाइभय् छकलं हाले मतलब अःपु थाकु के खः? अफ कोर्स, रेकर्डिङ हे जुइ जुइ। रेकर्डिङय् चाहिँ जितः पर्सनली थाकु चाहिँ मजू। सपोज गुबलें चाहिँ एकदम लङ ड्युरेसन तक हाले मानि नि, लाइभ लाइक 3 आवर्स तक नं। सो लास्ट लास्ट चाहिँ भचा भचा चाहिँ थाकुइ। लाइक जब चाहिँ ग्याप जुइ, मला, गुबलें गुबलें चाहिँ 3 मन्थ्स नं ग्याप जुल। आखुन्हु लकडाउनय् सपोज लगभग 10 मन्थ्स हे ग्याप जुल। मला, वसिया न्ह्यःने चाहिँ झीसं रेगुलरली यानाच्वनागु खः गिग्सत चाहिँ। अले लिपा चाहिँ ग्याप जूबलय् चाहिँ it was kind of hard. जब ठ्याक्क झीसं हेबिचुअल मजुल। मजुल। उबलय् चाहिँ भचा थाकुल। आः छि रियाज धकाः चाहिँ सिंगल रियाज याये सुझाव, बरु ग्रुपय् प्र्याक्टिस यानादी? रियाज नं याना। सुथे सुथे। रियाज गज्याःगु किसिमं यानादी? अब युट्युबय् दु छगू भोकल एक्सरसाइज धयागु जि। युट्युबय् दु। हजुर। अले जि पहिला ज्याज नं इङ्ग्लिशय् याना हालादी कि सारेगामय् हालादी? सारेगाम मखु, मेगु वेस्टर्न, वेस्टर्न। अले लिपा व छकः न्यने दइ ला, छकः? ए, व चाहिँ न्यने डिफरेन्स छकः न्यने, व गज्याःगु मखु, व भचा वियर्ड वियर्ड साउन्ड निकायेमाः, व चाहिँ व छकः न्यने का, व उजंया स्टाइल छकः, छकूचा। अच्छा, व संगीतं नं छगू सेक्सन ब्यूगु खः नि। हजुर। छिसं मेपिन्त स्वयाः युट्युबय् सय्कादिल ला, छकूचा व न्यने दःसा। दक्वस्यां अले छथें प्र्याक्टिस याइ नि। अले मानं थें थें व लाइक स्केल हाइ याना। अथे नं जुइ। व किसिमं चाहिँ प्र्याक्टिस यानादी। हजुर। थ्व चाहिँ स्केलया लागि जुल, भोकल वार्म अप चाहिँ। छिसं न्हाचः धाइल कि विदेशय् गु निम्ह स्वम्हसिया कलाकारतय्, सिंगरतय् नां कयादिल, नेपालय् नां कयादिल। तर अथे खःसां नं दइ छि उजंया मनय्। हजुर। जि त फलाम कलाकार थें जुइ दःसा, या फलामय्सिया तरिकां भचा जि यानावन दःसा धकाः छुं अथे मनय् ढुकढुक जुयाच्वंगु दु कि? अथे ला मरु दाइ। अथे ला मरु। तर उजं स्टाइलय् पिकाच्वन। हजुर, थ्व हे खः स्टाइल। थुके चित्त बुझे जुयाच्वंगु। चित्त बुझे जुया। हजुर। तर अय्सां नं अझ नं छिसं न्हू म्ये वइले छिगु गज्याःगु स्टाइल न्यने दइ छाय्? न्हू म्ये ला वइ जिं न्हाचः धाइथें भचा इडिएम टच अप दइ। अले व विधा छुं कम्पोज तयार दु? उके चाहिँ कम्पोज धकाः चाहिँ कम्पोज चाहिँ यानागु मरु नि। भचा भचा दु, तर व पुरा मजुनि धायेमाली। अच्छा, व न्यू लाइन छकूचा थ्व इडिएम स्टाइलं छकूचा म्युजिक मरुसां छकः न्यने दइ कि? मखु, मखु, मखु। अथे न्यने मज्यूला। जिं कम्पोज धाइबलय् चाहिँ म्युजिक चाहिँ कम्पोज याये नं धकाः धाइ। ए, वर्डिङ तयार मजुल। वर्डिङ तयार। हालेमाली धकाः अथे ला मखु नि। अथे खः ला? मखु। रोहन दु नि। हजुर। छगू गथे कि छिगु छगू जिन्दगी न्हाचः धाइथें छगू अचम्मको खँ छगू कि या छिकपिनि म्ये छित, छिकपिन्त चाहिँ न्यंकेत चाहिँ धयादिल, थथे किसिमं चाहिँ म्ये बांलाः धकाः धयादिल धाये नु। हजुर। अथवा उजंया स्टाइल, उजंयागु कम्पोज यायेगु, च्वयेगु स्टाइल हे नु। छगू दइ अझ नं जिं थ्व फरक किसिमं चाहिँ थथे किसिमं जिं नं छगू याये धकाः न्हाचः नं धाये नु कि मतलब छगू, रोहनया गय् दु, छुं यानातयागु दु तयारी अथे? तयारी त ला खासै मरु, तर व कम्पोजिसन चाहिँ यानाच्वनागु दु का। छितः नेपाल भाषा म्ये न्हापांनिसें आः तक वयाच्वंगु झ्वलय् चाहिँ गय् ताः ले नेपाल भाषा म्येत? नेपाल म्ये बांलाःगु पति ला सिक्क बांबांलाः हे दु, मखु ला, मन्यनीगु जक खः। आःयापिं जेनेरेसनतय्सं ला झन् मन्यने धुंकल नेवाः म्ये। उकिया लागि छिकपिनि म्ये ला प्लस पोइन्ट खः खः। यक्व थाय् यक्व थाय्। तर दुने छगू ई वन खः कि न्हापा न्हापा बरु नेवाः म्ये यक्व हाय्कू, मिडिया नं यक्व थ्व। हजुर। झन् मिडिया यक्व दयावल, नेवाः म्ये हाय्कीपिं कम जुयावन, न्यनीपिं कम जुल का धाइ, आल्बम नं पिहां मवल। भ्वय् ला झन् नेवाः म्ये हाये महाय्कू थें जुयावन। त छिकपिनि बाहेक, महाय्कू छाय् जुइ थें झन् नेवाः म्ये? महाय्कू नं छाय्, छगू ला मोनोटोनस जुल। ठ्याक्क बिचय् लाइक वहे किसिमया जक म्युजिक जुल नि। फ्लेभर मवल। फ्लेभर, नेवाः म्ये धकाः धाःसा चाहिँ छगू रिकग्निसन छु जुल धाःसा, झी हाकुपटासी, अले लिपा छगू ट्रेडिसनल ड्रेस, धिमे सिमे जुल। अले लिपा मन्दिरत क्यन, झी मला झी द्यः क्यन, पुलांछेँ क्यन, प्याखं लुल, मला छगू झी क्यारेक्टरत। अथे जक जुल छु। लाइक, प्लस व सिकें बियोन्ड चाहिँ न्हू तरिका जक मखु, लाइक छगू क्रिएटिभिटी चाहिँ गन गन भतिचा मरु थें, लाइक नेवाः म्ये धाःसा त अथे जक जुइमा थें। मोनोटोनस। हजुर, हजुर, मोनोटोनस। अथे उजं धइल कि जस्तै छिकपिनि म्ये ला भचा मेपिन्सं डिफरेन्स बांलाः। उजं धइसा छिगु थ्व म्ये म्युजिक भिडियो गन दय्कादी? म्युजिक भिडियो वहे खः। छु कन्सेप्ट दु? कन्सेप्ट ला, कन्सेप्ट धकाः ला मरु, व ला झी डिरेक्टरपिनि ज्या जुल। जि चाहिँ आः छगू जिगु पर्सनली मला जिं गय् यानाः म्ये च्वयेगु धायेबलय् चाहिँ छगू मैचाया पति कन्टेक्स्टय् चाहिँ आः छगू लकडाउन समय जुल, लकडाउन समय च्वयेगु जुल नि सा। अले लिपा निम्ह मिजं मिसा चाहिँ डेट वं। मला झी डेट वं। अले प्लस अले मिसायात चाहिँ भचा हथाय् जू। सर्कमस्टान्स नं भचा मजिल, सिचुएसन अय् मखुत, अले छेँय् वनेत हथाय् जुल। पिहां वने मजिल धाल, अले गथे यानाः नापलात निम्ह चाहिँ। अले व धुंकाः चाहिँ मिजं नं चाहिँ हथाय् चाये मते नि, एकछिन च्वँ लिक्क। अझ नकतिनि ला नापलाःगु, छ वने धाल धाःथें अथे याना चाहिँ। तर लकडाउनय् नापलाये मज्यूनि ला, गय् नापलात वय्कःपिं? वय् ला नापलात। लभ is blind, दाइ। मिखा मखंसा। मिखा मखंसा, खः दाइ। तर म छिगु क्रिएसन गु खः बांलाः, तर छिसं गु न्हाचः धयादिल कि थःम्हं नं उ किसिमं चाहिँ डाइरेक्सन यायेगुलिइ पलाः न्ह्याकादिसँ, अझ बांलाः, मनंतुना च्वना। अले अमन दु नि, छगू दु आः छि छम्ह बाँसुरी थानादीम्ह खः। छि नं दनि छम्ह बाँसुरीपाखें प्रभावित सु जुयादी, गथे कि छि विभिन्न देशय् च्वंपिं, विदेशय् च्वंपिं सुपाखें प्रभावित छि? प्रभावित धाःसा जिगु इन्स्पिरेसन मम्मी हे खः। मम्मी नं पहिला म्युजिक ब्याकग्राउन्डं हे वःम्ह, न्हापा न्हापा सितार थाइदी खनी मम्मी नं। नां छु खः मम्मी? नृत्यशोभा बज्राचार्य। वय्कलं थानादी? हजुर। अले म्युजिक धाल कि मम्मीत नं यक्व यः खनी। अले बाँसुरी सः चाहिँ भचा मम्मीत यक्व यः खनी। भचा आनन्द वंसा बाँसुरी सः तायेबलय्। थ्व दु नि बाँसुरी खँ पिहां वःबलय्, व गय् खः मस्यू, छि फा बाँसुरी पियादीम्ह जुयाः छगू न्यने। गुलिसिया चाहिँ नि छगू धाइ नि, मतलब म्ये हालीपिन्सं चाहिँ अय् ला त्वनेमाः धकाः धाःगु न्यने दु, मला। त्वना हाःपिं नं दु, मत्वंसे नं हाःपिं दु, मला। तर अथे खःसा बाँसुरी पीपिं नं पुले कि हि वइ, हि पिहां वइ धकाः धाःगु न्यने दु, थ्व गुलि तक सत्य खः? ए, मखु, आः तक 5 वर्ष स्वयां क्रस जुइगु, आः तक हेल्थ कन्डिसन इस्यु छुं हे मवःनि। ए, व जक थन धायेगु जक खः, आः थःम्हस्यात मेगु प्रब्लम नं जुयाच्वनी फुनि। बाँसुरी थाया चाहिँ अय् स्पेसल प्रब्लम जुइ मखु का। अले थ्व अमन धाय् कि गथे कि थः मां नं छुं म्युजिकया किसिमं नुगः क्वसाःम्ह जुल। हजुर। छिपिं ब्यान्डय् म्ये न्यने धुंकाः, हजुर। छिगु बाँसुरी न्यने धुंकाः ब्यान्डय् गु साय् ताये तइ, थ्व टिमया सः न्यनेबलय् छु धयादी? मम्मी ला यक्व हे खुसी का। प्रगति जुल, ब्यान्डया प्रगति जुल। उजंपिं नं यक्व नापलानाच्वनी, उजंपिं नं धाइच्वनी। मम्मी म्हुतुया न्ह्याबलें आः जुल धाःसा अखुन्हु तिनि, अखुन्हु छु? थौंकन्हय् म्ये। थौंकन्हय् म्ये जक वइच्वनी छु मम्मी म्हुतुइ, थौंकन्हय्। अथे खः, न्ह्याबलें। अले चाहिँ छिकपिं थ्व म्युजिकय् जुयाः चाहिँ मां अबुपिं चाहिँ लय्ताः। हजुर, ज्यू, दक्व फ्यामिली चाहिँ लय्ताः का। अय् का छि उजंपाखें छगू धाये गथे कि, हजुर। छि थः म्ये ला, छि म्युजिक नाप हालेगु दये दु, त विदाउट म्युजिक। हजुर, हजुर। उजंया स्टाइल छकः एक न्यने दःसा, थौंकन्हय् छगू लोकंह्वाः धाःथें छगू, थौंकन्हय् चाहिँ निजु प्यंगू लाइन एक न्यने दःसा। ओके। छकः। उखुन्हु तिनि छन्त खनागु स्वयाच्वना छन्त मिखा जिगु ल्वागु अझ उला तगु मिखा गुलि बांलागु आसे हे थाय्‌मलानि छ गन वनागु। Thank you. वय् खः, उजंया गु छगू स्टाइल दु, म्ये हालेबलय् मिखा तिसे माल। जितः, जिगु चाहिँ वय् खः स्टाइल। एकदम मिखा तिसे न्ह्यागु सुरु लाइन छु दाइ। म मिखा तिसेलय् व दक्व आखः लुमना वइगु या व म्येया भाव लुमना वइगु खः ला कि? मखु, फिलिङ्स। जि चाहिँ व, लाइक, अटोमेटिकली जुइसु गुबलें, लाइक, लाइभय् नं गुबलें, लाइक, अडियन्स नाप इन्टरेक्ट यायेमाः धकाः जुइ मला सब यानाच्वनी जि। अले जब अब म्येलय् डुबे जुयावनी, उबलय् चाहिँ आफै मिखा बन्द जुइ। मखु, मिखा तिस्ना न्ह्यः ला वइ मखु नि। न्ह्यः वइ मखु दाइ। म्ये हाले गन न्ह्यः वइ। झन् सुरु लाइ जि दाइ। तर म ठीक छ, उजंया छगू भोइसया गु छगू क्वालिटी, छगू गु स्टाइल दु। हजुर। व किसिमं जुयाच्वनेमाः, छाय्‌कि उकिं यानाः छगू नेवाः ख्यलय् नं छगू न्हूपन मनूतय्‌सं खंगु दु। हजुर। छिकपिनि थुकथं पलाः सुथां लायेमाः थ्व मनंतुनाच्वना। रोहन धयादिसँ, छगू दु नि, हजुर। दक्वसित थःथःगु छगू क्यापेसिटी, थःथःगु क्वालिटी छगू द्वय् दु। तर अथे खःसां नं रोहन दाइ नि छगू चाहिँ म्युजिकय् नं अझ छगू झी विभिन्न मनूप्रति प्रभाव न्हाचः धायेधुन वय्‌कःपिं थें धाःसा छि सुपाखें प्रभावित छि म्युजिकय्? म्युजिकय् प्रभावित धायेगु चाहिँ, सुप्रति नुगः क्वसाः धायेधुन। आइडल धाइबलय् फिरोज चाङदेन सर हे खः होला। सर, नां काःसा यक्व सरपिं दु होला, जिगु गिटार टिचरपिं नं यक्व दु। शरद जोशी सर दु, फिरोज चाङदेन जु जुल, राजकुमार मालाकार दु, अले क्लासिकल गिटार चाहिँ जितः स्यंम्ह चाहिँ उदय चित्रकार सर। नां काःबलय् यक्व हे दु। तर प्रभावित धाइबलय् चाहिँ छगू हे पर्सनली छम्ह हे धकाः चाहिँ मरु का। अले वय्‌कःपिं आः गु छितः गिटार स्यनादीपिं आः गुरु धाये। हजुर, गुरु। अले छिगु थ्व ब्यान्डया म्ये वय्‌कःपिन्सं गुलि तक ताः कि मताः, स्यू कि मस्यू, छितः गुलि तक स्वापू तः कि मताः? दक्व सरपिन्सं स्यू। जिं न्यनेत चाहिँ लिंक त बिया मला। एकदम बांलाः धाये चाहिँ। जस्तो म्ये न्यनाः चाहिँ छुं मगाः मचाः या छुं छुं नं मरु। थ्व टाइमय् थुलि बांलाक म्ये, व नं नेवाः म्येखय् थुलि सक्सेस जुल। एकदम बांलाः, लिपा लिपा नं नेवाः म्येत हे थथे यानाः कन्टिन्यू याना हुँ धायेगु चाहिँ दु। नि रोहन धाये चाहिँ गथे कि छुं म्ये न्यने, गथे कि न्हापा चाहिँ म्युजिक भ्वय् जुइमाः, मेथाय् नेवाः म्ये खास हायेगु टाइम मरु, तर छिकपिनिगु म्ये थ्वइच्वंगु दु। युट्युबय् उकथं भ्युज त बढे जुयाच्वंगु दु। हजुर। लखौं थ्यनागु, लाखौं थ्यनागु। अथे थःपिनिगु म्ये भ्वय् जुइ ताइबलय् या गन मिडिया वइबलय् गन गयु महसुस याना धाल, गय् ताय्‌कादी? Celebrity feeling. Proud moment जुल। जस्ट अखन नं भ्वय् वना डिजे हाय्‌कातःगु छु। न्यनाच्वना, लिपा झीगु हे म्ये खनी का गन पुरा डिजे मिक्स याना, मखु ला, व हे सः चाहिँ छगू मखु, मखु ला। छगू हे सः खः, तर व डिजे चाहिँ व मेमेगु मेगु सः याये ज्यू नि सा। व हाइ लो जुइबलय् चाहिँ व मेमेगु मेगु सः पिकाः नि, रोबोट सः, गय् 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 चाहिँ। व हे म्ये हाय्‌कातःगु छु। अबलय् नं जस्ट उतुं हे मखु, आः थ्व डिजे धकाः धयादिल, आः छुं छुं थः हे म्ये तर म्ये स्यंका हाय्‌केबलय् भचा मन च्वंके मच्वं ला? अथे एकदमै स्यंका हे याःसा ला जुनि, तर व मखु ला, म्युजिक हे बांलाक As long as it sounds good. Sound बांलाक माल, म्ये त चाहिँ स्यंके मज्यू का। अले यक्व कभर आर्टिस्टतय्‌सं नं व म्ये स्यंकी, अले व कभर याना युट्युबय् ला कपिराइट वनी, छाय् वनी ले? मखु ला, व म्ये स्यंकल नि, छपु म्ये दय्‌केत झीत गय् थाकुइ, दक्वं सोचे याना, एकदम जुइ नि सा, मखु ला, म्ये छपु एकदमै चाहिँ, लाइक, कभर सङ चाहिँ बांला एकदम मै चाहिँ। हजुर, कभर सङ टोटल्ली आः तक याःबलय् दक्वं बांला, दक्वं बांला। छगू दु नि, युट्युबय् उकिसम्म छिकपिं लाखौं थ्यंगु धयादिल। हजुर। अले धात्थें धिबा गुलि कमाय् यानादिया? धिबा दाइ भचि भचि का अब, बाइक छपु छौ वइल। युट्युब पाखें वः ला कि खः कि गय् खः, मतलब युट्युब भ्युअर्स पाखें चाहिँ धिबा वः धकाः धाइ, व गय् खः? हजुर। भ्युअर्स पाखें वःसां नं व लाइक, सिपिएम धकाः धाइ। ओके, फुल फर्म चाहिँ मसिल चाहिँ, लाइक, कन्ट्री कन्ट्री पाखें चाहिँ, लाइक, झी चाहिँ नेपालय् चाहिँ 1 डलर सिकिं कम जुइ पर 1000 भ्युज। अले युएसए चाहिँ भचा जिं रिसेन्टली स्वयाबलय् 2 डलर्स ति दु। लाइक, 1000 यु चाहिँ 2 डलर्स। लाइक, कन्ट्री अनुसार चाहिँ भचा भचा फरक जुइ खनी हो। तर छिथाय् म छिकपिन्सं थ्व गु छिकपिनि थ्व म्ये लोकंह्वाः हिट नं दु। अले उकिसं लाखौं छिकपिनि भ्युअर्स नं दये धुंकूसा अले कयादी खं कि मखं ले धिबा? व झीसं इने धुन, भचा पार्टी नं नये धुन। भचा भचा व दु। धात्थें व खः हे खः। खः, खः दाइ। व सब बांला। छाय्‌कि गुलिसिं मनूतय्‌या व थः भ्युअर्स उलिसिं दःसां नं, मोनिटाइज या, मोनिटाइज। व इस्यु चाहिँ, व इस्यु चाहिँ प्रोसेस चाहिँ एकदम खास थाकु धाःसा व चाहिँ खास गरी छु खः धाःसा झीसं चाहिँ जब झीगु बढी च्यानल, युट्युब च्यानल चाहिँ छौ मोनिटाइजेसन लागि चाहिँ क्यापेबल जुइ धुंका, गुगलय् चाहिँ झीत छौ एडसेन्सं चाहिँ पिन छ्वइ। व चाहिँ झीगु थन झीगु गुगल एडसेन्स एकाउन्टय् चाहिँ झीगु गनयु एड्रेस दु ले मखु ला। व अनुसार चाहिँ इमिसं चाहिँ पोस्ट अफिसय् छ्वइ। अप्वः याना चाहिँ काठमाडौँय् चाहिँ झी चाहिँ, झी छु धाइ थ्व पुतली सडकय् दु। दिल्ली बजार। दिल्ली बजार, दिल्ली बजार। दिल्ली बजारय् झी पोस्ट अफिस दु नि। अन चाहिँ वइ छु, झीगु एडसेन्स चाहिँ। तर व गुबलें गुबलें चाहिँ 3 मन्थ्स नं लागे जुइ फु, मखु ला, यक्व टाइम नं काये फु का व चाहिँ। झीगु चाहिँ व फर्चुनेटली वल। तसकं बांलाःगु खँ, तसकं खुसिगु खँ धयादिल। गुकी म्युजिकय् जुया झीसं छगू धाये कि गन गुबलय् गुथाय् छु जुइ गय् जुइ झीसं छुं नं मस्यू। तर कम से कम थःगु नां थ्व म्युजिक पाखें छगू ह्वलादिल। छगू चाहिँ छुं किसिमं मनूतय्‌सं म्हस्यावल। अझ छिकपिनि पलाः सुथां लायेमा, बांलायेमा थ्व मनाच्वना। आः थ्व ब्यान्ड पाखें चाहिँ स्पेसल झी स्वयाच्वनादीपिं भाजु मय्‌जुपिन्त छु धाइ? ब्यान्ड पाखें चाहिँ जि चाहिँ किप सपोर्टिङ अस मखु ला। The love and support आःतक चाहिँ it's been immense, it's been motivating मखु ला। अले वय्‌कः मैचा जक मखु, मेगु म्ये नं न्यनादिसँ, भचा भचा। अले लिपा चाहिँ प्लस झीसं चाहिँ झी जक मखु, लाइक, मेपिं आर्टिस्टपिन्सं नं, लाइक, नेपाल भाषाय् चाहिँ अझ न्हू किसिमया म्युजिक चाहिँ एक्सपेरिमेन्ट यायेमा, ट्राई यायेमा, मखु ला। लाइक, गुगुंपिन्सं चाहिँ सुसु गथे जुइ धाःसा मछाःपिं नं दइ। So, come in front of the camera, मखु ला, सोसियल मिडिया दु, मेगु प्लेटफर्मपिं नं दु। I think you guys should, like, experiment, मखु ला, वय्‌कः। अले प्लस ट्रेडिसनल म्युजिकत नं कन्टिन्युटी चाहिँ बीमा। प्लस अले नेपाल भाषाया म्युजिक इन्डस्ट्री चाहिँ अझ नं, लाइक, कमर्सियलाइज चाहिँ मजुन थें च्वं जितः चाहिँ पर्सनली। सो, गुलि नेपाली म्युजिक इन्डस्ट्री भतिचा कमर्सियलाइज जुइगु ल, इन कम्पेरिजन, मखु ला। नेपाल भाषा चाहिँ अपाय्‌सकं मजूनि थें च्वं। एक्सपिरियन्स नं मरुनि, एक्सपिरियन्स नं भचा काये चाहिँ बाकि दनि। We are still young, Rohan दाइ चाहिँ खः बुढा ब्यान्डय्, भतिचा बुढा। बुढा। ब्याहा जुल बुढा का मखु ला। अले अय्‌सां नं रोहन दाइ त नं यङ हे खः मखु ला। उखुन्हु चाहिँ छम्हेसिनं प्रपोज याना गथे जू ला? खः। अब म जोक यात नम्बर 1। अले। वय्‌कःपिन्सं यइपुक म्ये नं न्ह्यब्वयादिल। अले थुगु इमर्ज ब्यान्डया थौं थीथी खँ गु वय्कःपिं नाप न्ह्याइपुक न्हिला न्हिला झीसं थौं खँ नं जुल। वय्कःपिं तसकं मिले जुयाः ब्यान्ड गु तयार जूगु दु। उकिसं थीथी थासय् वय्कःपिन्सं प्रोग्राम यानाच्वनादीगु दु। छिकपिन्सं वय्कःपिनि म्ये नुगलय् थाय् दय्कादीगु दु। उकथं सदां सदां कलाकारतय्त उकथं थाय् बियादिसँ। छिकपिनिगु मतिना तिबः हःपाः कलाकार तक मखु, जिपिं थ्व नेपाः च्यानल टेलिभिजनयात नं बियादिसँ, बियादी फइ धासें जिपिं उजं फ्वनाच्वना। नाप नापं सदां थें नेपाः च्यानल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ, एप्स नं डाउनलोड कयादी फइ। थ्व हे धासें जिपिं सकल पुचःयात उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्। उखुन्हु तिनि छन्त खनागु स्वयाच्वना छन्त मिखा झीगु ल्ह्वाःगु अझ उलां तःगु मिखा गुलि बांलाःगु आसे हे धाये मलानि छ गन वनागु। मगसिन, मगसिन, छ हे जक वयाच्वन, वयाच्वन, ब्वया वन, ब्वया वन, ब्वया वन, जिगु थ्व मन। थौंकन्हय् गन गन छन्त मालाच्वना छन्त स्यू ला छं। थौंकन्हय् गन गन छन्त पियाच्वना छन्त स्यू ला।